न तव्हांजे लाइ तालीम आहे, न तव्हांजे लाइ सिहत आहे, न तव्हांजे लाइ हुननि वटि पीअण जे लाइ पाणी आहे। असां अव्हांखे इहा गुज़ारिश ज़रूरु कंदासीं त हुननि खां पहिरियां 40 साल जो हिसाब वठो, उन खां पोइ 24 तारीख़ ते असां सभु इहा उमेद खणी तव्हां वटि पहुता आहियूं त असांजो नुमाइंदो ही तव्हांजे साम्हूं वेठो आहे। इंशाअल्लाह वधि में वधि कोशिशि कंदा, खपो ताले ते हणी, चाहे उहो जामशोर किताब जो हुजे, चाहे उहो पालारी किताब जो हुजे, उनखे कामयाबु कराईंदा। तव्हां सभिनी जी महिरबानी।